नमस्कार, मैं वर्तमान उपस्थित है दिनजान उत्सव में। आज श्री श्री ठाकुर अनुकूल चंद्र 137तम जन्म महोत्सव होते हैं और हांदे टंगानी होमजान से नित्य पर्या दल कर আছে, झुमर सम्मेलन सब আছে और मैं पवन दा है और विशेष करके अमृताती देव है। ওদের से मैं जाने चाहिला যে তোর দিকে শিখতে বলে চাইলা बहुत डांगर একটা সৌভাগ্য। आज दिनजान उत्सव होते हैं, महा महोत्सव। आज यहाँ ठाकुर के आशीर्वाद है, अविंदा के आशीर्वाद है, हजार हजार भक्त यहाँ समागम है। তোর দিকে শিখতে বলে চাইলা। মই सबके जयगुरु जानाथी और दिलजान में आज हमने टोंगानी हुंजान सत्संग केंद्र दिखे से हमें झुमर नृत्य आनी ही और थोड़ा देरी पीछे हमने प्राय 4 बजे हमने परिवेशन करबो और हमने अति आनंद लागत है। यहाँ माने मोटामोटी 1 लाख आदमी देख के आरो अच्छा लागत है हमनी के और हमनी के सुंदर भावे हमने अंदर झुमर नृत्यटा यहाँ परिवेशन करबो हमने और हमने के आज ये दिलजान में हम निमंत्रण जाना है, हमने আসি। খুব খুব ধন্যবাদ জানাই। সঙ্গে অমৃত কর্মকার भी है, ওয়ার দিকে জানে খোঁজিলা। আচ্ছা, সবাইকে আজ দিনজান মহোৎসব में আসল সবাই দাদা মাকে সবাইকে জয় জয় গুরু জানাতি। আর আজকে যেটা हमनी टंगानी हुमजान सत्संग केंद्र के जरिए से हमनी आज একটা আকর্ষণীয় একটা ঝুমর নৃত্য লেকে আসি আর আমি চাহতি সকলো দাদা মাকে আমি এটা প্রদর্শন করকে দেখাবো, সবাই দেখবা ভাল লাগি সবাইকে, बस তাই বলতি, ধন্যবাদ জানাতি। मिनिगिला कहाँ के लगी तोरा? टंगानी हुमजान के टंगानी हुमजान। की नाम लगे तोर? ज्योति पर्जा। ज्योति पर्जा। तोर? मोर नाम ज्योति पर्जा। তোদের? आशा पर्जा। तो सभी जन टंगानी होमजान से आसे हैं यहाँ झुमर नृत्य प्रदर्शन करे कास्तर। तो सौभाग्य जे हमनी श्री श्री ठाकुर अनुकूल चंद्र तम के 137तम के जनता महा उत्सव, এই उत्सव में सब একটা সৌভাগ্য হবে আর বহুত ভালো করে বাত। हमनी আগন্তুক দিন में এরকমই আমাদের জাতি সংস্কৃতি যাতে জিয়াইকে থাকুক, সৎসঙ্গে যাতে মানুষ জড়িত হয়ে থাকুক, এটা हमनी কামনা করি। জয় গুরু। গাইজ, দেখিব পাইছে ইয়াত ফটো গেলেৰী আৰু ফটো গেলেৰীত দেখিব পাইছে যথেষ্ট মানুহ। দেখিব পাইছে ৰাইজ, এইফালে মই দেখাই আছোঁ আপোনালোকক ফটো গেলেৰীত কেনেকুৱা মানুহ ইয়াত আহিছে আৰু ভিৰ, পূৰা ভিৰ, মানে একদম ভাল লগা এটা পৰিৱেশ। আৰু এইবিলাক দিব পেলাই ঢোল ঢোল ফটো গেলেৰী চেলেৰীবিলাক বনাই দিছে আৰু ভাল লাগিছে, সকলোৱে ফটো উঠাইছে।